जी हाँ संगवारी हो, आप मन इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक म देखते रहिथव, किशन सेन के साथ भी बड़े बड़े के गाना ला गाए रहिस हावे। काबर कि वल्गरता के दुनिया म कई इंसान मन जानबूझ के कदम नइ रखय, अइसे होथे, मजबूरी भी आ जाथे। तो आज हमन जाने बर आप मन के बीच लेके आए हन, जेकर नाम है रोशनी डॉन। इंस्टा प्रोफाइल में जाके देखो तो 90,000 फॉलोअर होने वाला है। सबसे पहली हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के स्वागत है। धन्यवाद, आप मन मोर इंटरव्यू ले बर आए हो, ओकर बर तो दिल से धन्यवाद है। लेकिन मैं एक चीज बोलना चाहूँ, जब हमन एकदम अच्छा वीडियो बनाथन, एकदम सती सावित्री वाले, तो पब्लिक पसंद नहीं करे। और सेकंड टाइम अगर मैं कुछ भी डबल मीनिंग वाले अगर गाना बनात हों या गाली देत हों, चाहे रोगहा हो, चाहे भड़वा हो, कुछ भी गाली देत हों, मोला धोखा देहे रे कमीना। त ओखर बाद मोर ओमा वीडियो मा व्यूज आना अउ ओखर रीच बढ़ना, ये तो एकदम आम बात है। त मोला पब्लिक जैसे पसंद करत हे, मैं वैसे ओमन ला देखात हों वीडियो। एंटरटेनमेंट। हाँ, एंटरटेनमेंट करत हों, बाकी ऐसे कुछ भी नहीं है। देखो, सबके घर परिवार रहिथे, कोई अपन आप ला गलत बनाना नहीं चाहे, लेकिन पब्लिक जैसने पसंद करथे, तैसना आदमी देखे देखे करके हम भी वही कोशिश करथन कि मोला अच्छा पसंद करे, लेकिन पब्लिक अतना हे करथे ना मोला, चल यार, एकर मन के गारी सुने बर, और नहीं, अगर गाली वाले वीडियो नहीं बनात हों मैं हा, तो मोला का किथे, कमेंट करथे या फिर मैसेज करथे, बोलथे कि दीदी, तेहा गारी वाले बनाया कर वो, ओमा अच्छा लगथस। तब मोला ओखरे मन के थ्रू में जो भी रहिथे ना, मैं ओखरे मन के वजह से ही बनात हों। तो अभी मोर एक गोसैया ला छोड़े काबर एक गाना आए हे, आप मन जाके देखू। मैं ओमा एकदम अच्छा सती सावित्री, एकदम साड़ी पहन के, एकदम भारतीय नारी टाइप के ओमा शूट करे हों, ठीक है। लेकिन ओमा आप मन के बिल्कुल भी मया दुलार नहीं है और बिल्कुल भी आप मन देखत नहीं हो ओला, ठीक है। और उही ला मैं बड़े बड़े कर देहूँ गाना ला, त ओमा मोर ड्रेसअप हो, चाहे गाना डबल मीनिंग हो, ओला आप मन तो एकदम ढेर सारा एकदम वायरल ही कर देत हो यार। त आप मन बताओ, मोला का करना चाहिए? एमा मोला डबल मीनिंग बनाना चाहिए या फिर सही ऐसे सत्यवादी हरिश्चंद्र वाले जैसे बनाना चाहिए? और मैं आप मन ला एक ठो एकदम, मतलब, मोर तरफ से नया खुशखबरी है। मोला ये कहना रहिस हे कि अभी आप मन मोला बड़े बड़े के गाना में देखे रहे होहू, त ओमा का रहिस हे कि आप मन मोला शॉर्ट ड्रेस में देखे रहे होहू, जेमा आप मन मोला, मतलब, बहुत गाली दे होहू या बहुत अंड-मंड बोले होहू, ठीक है। लेकिन मैं अभी सेकंड टाइम अगर करहूँ, तो ओमा एकदम साड़ी वाड़ी पहिन के एकदम बहुत अच्छा से वो सेकंड पार्ट लाबो गा। हमन ऐसे नहीं कहत हन नहीं लाबो, लेकिन बहुत जल्द आने वाला है। अच्छा, रुका, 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 रुका। बड़े बड़े के पार्ट 2 आने वाला है। हाँ, और आप मन ला एमा में एकदम बहुत बहुत एकदम बेचारी टाइप के, एकदम शरीफ टाइप के दिखने वाला हवं। त ओखर बाद आप मन बताहू कि एला बनाना रहिस कि नहीं बनाना रहिस। अभी तो बहुत कंट्रोवर्सी होइस हे पार्ट 1 मा, तो सेकंड पार्ट मा आप मन के अगोरा कैसे रही, एला मोला देखना है, ताकि मैं हा कुछ अपन आप में जब सुधार करत हों, तो आप मन में भी ये रहना चाहिए ना कि मोला मया दुलार मिलना चाहिए उतना, मोला जितना चाहिए। काबर कि एमा तो बहुत गारी खाए हों, अब तो मैं ये चाहत हों कि मैं आप मन से प्यार चाहूँ। त आप मन एकदम सारा ढेर सारा मया दुलार कब दूहू? जब मैं अच्छा पहिन के बनाहूँ। आप मन के ही तरीका से मैं चलना चाहत हों यार, लेकिन आप मन का करत हो, मोला वो लाइन में नहीं जाना देना चाहत हो आप मन। का होथे पता है, मैं जब वही बोले हों ना आप मन ला, पहली भी वही बोले हों कि मोला शॉर्ट ड्रेस में देखना पसंद करथे पब्लिक हा, तब मैं ओखर अकॉर्डिंग बनात हों, ठीक है। अब गलती एमा आप मन के है या मोर है, आप मन बताहू जी। एमा गलती इंस्टाग्राम के एल्गोरिथम के है। ये तो बात सही है, इंस्टा में जो ट्रेंड होथे ना, वही ला आदमी खींचथे। मतलब चाहे अभी आप मन बहुत अच्छा अच्छा यहाँ पे सिंगर है, बहुत अच्छा अच्छा कलाकार है, ओमन बहुत अच्छा अच्छा गाना करथे, बैक टू बैक आतेच रहिथे एल्बम हा, ठीक है। और रही बात फिर ओखर बाद का होथे, अगर कहीं अंड बंड गाना आ गे, है ना, मतलब का बोलथे अपन डबल मीनिंग वाले गाना, तो वो अच्छा गाना ला नहीं सुन के वो डबल मीनिंग वाला सुनना पसंद करही, ओमा रील बनाना पसंद करही। ये बात तो एकदम फैक्ट है। मैं भी वही बनात हों, मैं ढूंढत हों कहाँ है भाई डबल मीनिंग वाले गाना कहाँ है भाई, ताकि मोरो वीडियो वायरल होए ना, ये सोचत हों मैं। हाँ। वैसे एक ही डबल मीनिंग के गाना नहीं है, आप मन के हजारों है। बहुत सारा है, हजारों है। बहुत सारा यूट्यूब में आप मन ला देखे बर मिल जाही, जो सीजी लैंग्वेज में वल्गरता टाइप से गाना बने हैं। हाँ। लेकिन आप मन के जो बड़े बड़े टू आथे, हाँ। ओमा आप मन साड़ी पहिन के एकदम भारतीय नारी, छत्तीसगढ़ के नारी होके आप मन दिखाना चाहत हव, अउ आप मन चाहत हव जो बड़े बड़े गाना आ रहिस हे, ओमा आप मन ला अपशब्द के यूज देखे बर मिलिस कमेंट सेक्शन मा। हाँ। तो बड़े बड़े पार्ट 2 मा आप मन ये चाहत हव कि जो इज्जत हे, वो हा आप मन कला संस्कृति ला दिखावत हव, जे हिसाब से आप मन के सेटअप रही। हाँ, हाँ, ये सेटअप ओकरे वजह से बनात हन, ताकि हमन ला ना, मतलब, जैसे फर्स्ट पार्ट में गाली सुने हन ना यार, हमन भी नहीं चाहन कि हमन ला कोई गाली दे, हमन ला कोई कुछ बोले। बाकी जो आदमी ला चाहिए रहिथे ना, वो सिचुएशन के हिसाब से वो टाइम निकाले ल पड़थे। हाँ, बस यही हरे, बाकी वो कुछ नहीं है। हमन ला भी इतना घर, देखो, हमरो घर परिवार है, सबके घर परिवार रहिथे, कोई ये नहीं चाहे कि अपन नाम ला खराब करना। नाम खराब नहीं होए, पता है, सब ऐसे बोलथे कि नाम खराब होथे करके, लेकिन नाम नहीं खराब होए। एमा का होथे पता है, आदमी हा ना ट्रेंड में आ जाथे। ओ टाइम जब मैं हा करे हों बड़े बड़े ला, हर एक, मतलब यूट्यूबर हो चाहे जो भी रोस्टर हो। हाँ, रोस्टर हो, हर कोई के में ना, मतलब मोर फोटो तो जरूर लगिस हे, है ना? त ओमा का होइस, मैं वायरल हो गयो। जान डरिस मोला कोई, बहुत झन नहीं जानत रहिस होही, उहू मन जान डरिस कोन हे। अरे कोन हे रोशनी डॉन, अब प्रोफाइल चेक करत हे। हाँ। ये होथे ही ना। त आप मन बताओ, बस यही रहिस हे। जी, जी, बिल्कुल। आप मन ला बड़े बड़े पार्ट 2 में जनता जनार्दन मन आप मन के कला ला देखी, जे हिसाब से आप मन डिमांड अउ दावा करत हव कि मैं हा जो पार्ट 1 में गलती करे हव, पार्ट 2 में सुधार के जनता मन ला दिखाना चाहत हव। बहुत अच्छी बात है, हमर तड़फड़ के जनता मन आप मन ला देखतेच हे। अच्छा, आप मन रहने वाला प्रॉपर कहाँ से हव? मैं रहिथों यहाँ रायपुर में ही रहिथों, सड्डू, मोवा सड्डू, वहीं रहिथों मैं हा। अउ बाकी तो कुछ नहीं, ऐसने छोटे मोटे जॉब करथों, अउ टाइम मिलथे त रील बना लेथों। संगवारी हो, 90,000 फॉलोअर होने वाला है, अउ आप मन सोचत हो, आप मन के छोटे से डाउट है, ओला क्लियर कर देता हूँ। 10,000 फॉलोअर होए के बाद प्रमोशन मिलना तो शुरू हो जाथे, लेकिन काम कैसे कैसे मिलथे, रोशनी करा हमन पूछथन। काम देखो यार, अपन ऊपर है कि हमला कैसने टाइप के काम चाहिए, ठीक है। मैं ये नहीं शर्माऊँ कि भाई मैं ये काम करूँ, मैं सिक्योरिटी के भी काम करे हूँ, ठीक है, सिक्योरिटी के भी, हाँ, गार्ड के भी जॉब करे हूँ। अउ का है ना, मैं हा नगर निगम में सुपरवाइजरिंग भी करे हूँ, साफ सफाई सब देखना, ये सारा चीज काम करे हूँ। देखो, काम करे में कोई शर्म नहीं है यार, चोरी तो नहीं करत हन या फिर कोई गलत काम तो नहीं करत हन ना। तो ये है ना कि अपन खुद के में दम में हम काम करके चलत हन। बाकी देखने वाला मन का सोचथे, अरे कहीं से भी एती ओती करत होही, ऐसे कुछ नहीं। लेकिन भाई जॉब करथन हम, हाँ, अभी हर हमेशा हमला प्रमोशन तो नहीं मिलही, है ना? कि यहाँ पे देखत हो आजकल पिक्चर तो उतना अच्छा से चलत नहीं है यार, तो हर कोई प्रमोशन में अगर पैसा बेचारा मन ओहू मन लगात रही तो फिर कहाँ से एडजस्ट हो पाही? तो वही है कि मैं भी अपन जॉब करके जैसे टाइम मिल गइस तो रील बना लेंव अउ कुछ भी। हाँ, अभी फिर से अभी मतलब मोर नगर निगम वाले जॉब स्टार्ट होने वाला है, फिर से वही स्टार्ट कर लूँ। काहे टेंडर चेंज होथे तो मोला भी दिक्कत हो जाथे, कुछ टाइम पर रेस्ट मिल जाथे, तो वही अभी फिर से जॉब करना है ऐसे। अच्छा, तो जॉब के साथ साथ एक इन्फ्लुएंसर भी है जो सीजी छत्तीसगढ़ी फिल्म के एल्बम हो चाहे छत्तीसगढ़ी फिल्म हो, प्रमोट करथे और साथ ही साथ यहाँ जॉब भी करथे। आप मन अकेला स्ट्रगल करत हव कि साथ में आप मन के कोई और रहिथे, दोस्त यार, फैमिली में? नहीं, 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 मैं हा अकेला रहिथों, मोर फैमिली रहिथे, पर मोर मम्मी पापा ना नहीं है, मोर भाई मन सन रहिथों मैं हा। तो मोर मम्मी पापा एक्सपायर हो गए हे और मैं खुद कमात हूँ, खुद खात हूँ। बस काकरो, बस ये है ना कि मोर मा ये है कि मैं काकरो सुन नहीं सकों, खुद का कमाना और खुद का खाना, ऐसे सिस्टम है मोर। अच्छा। भाई काकरो से लेके चलबे, चाहे बॉयफ्रेंड हो चाहे अउ कोई भी पर्सन हो, ठीक है, काकरो खाबे ना तो काहे वो आज नहीं तो कल कहीं ना कहीं से निकल जाथे। तेकर ले से अपन दम मा कमाई करो और जो अपन ला शौक है वो अपन पूरा करो, ऐसे। जी। तो आप मन रायपुर में रह के कंफर्टेबल फील करथव? आप मन के जो जीरो फॉलोअर के जर्नी रहिस हे, 90,000 होने वाला है, ये जर्नी हा कैसे रहिस हे, छत्तीसगढ़ के जनता मन ला बताओ। ये स्टार्टिंग मा ना मैं ऐसने टिकटॉक बनात रहे हूँ जे टाइम, ठीक है, ओ टाइम मोर ज्यादा नहीं रहिस, ओमा 17,000 कुछ रहिस हे फॉलोअर्स। तो ओ टाइम में मोर एक राज भाई, राजकुल 05 करके ओखर आईडी है, और राज गायकवाड़ ओखर सरनेम है। अच्छा। ठीक है, तो वही ना मोला, मतलब मैं बनात रहेंव ओखरे सन, स्टोरी वीडियो बनात रहेन हमन ना, इसने लव स्टोरी ये वो। फिर ओखर एक बार ना मोला बोलथे कि बहन ते कॉमेडी बनाय ल स्टार्ट कर करके। फिर ना वो वही खुद मोर कॉमेडी बनातिस, अउ फिर वही एडिट करके देतिस मोला। त एक ठो ना ओमा बहुत सारा मोर वीडियो मन हा ओ टाइम वायरल होइस हे, जब वो भाई हा मोला एडिट करके दे, मोला ओ टाइम कुछु नहीं आत रहिस हे, मतलब ऐसे कि वीडियो एडिट कर लो, एला कहाँ पे बैठाथे, एला का करथे। तो वो भाई मोला बहुत सपोर्टिंग करिस हे, अउ मैं हा सभी जगह बतात हूँ कि भाई के वजह से मैं ही आगे बढ़े हूँ। फिर धीरे धीरे ना भाई हा, अब का है, देखो फैमिली वाले होथे त हर टाइम मोला टाइम नहीं दे पात रहिस हे, तेकर वजह से फिर मैं धीरे धीरे वो यूट्यूब में देख के ये फिर मतलब अपन हिसाब से फिर एडिट करे ल सीखेंव, त खुद कर लेथंव अभी। अच्छा। हाँ। मतलब आप मन के 90% काम खुदे करथो? हाँ, पूरा। है ना? पूरा, हाँ, टोटल मैं ही करथों। अब जैसे होथे वैसे कर लेथों, उतना ज्यादा तो नहीं है। पार्ट 2 मा कोन कोन कलाकार हे जे मन हमन ला देखे बर मिलही? पार्ट 1 में रहिस हे वो सबो कलाकार हे कि कुछ कलाकार मन नया हे? देखो, अभी तो कुछ नया भी हो सकत हे अउ कुछ जो रहे हे ना वो तो रहिबोच हे, काबर कि ओखर बगैर तो मजा ही नहीं आही ना। तो हमन तो रहिबोच हे, लेकिन अभी आप सब पूछ लूहू तो फिर कुछ नया दिखाए के फिर मतलबे नहीं रही ना, सब चीज। त आगे के जानकारी लेना हे संगवारी हो, त कर का? अरे, छत्तीसगढ़ भैया। सब्सक्राइब जरूर करहू अउ आगे के अपडेट लेवत रहू, काबर कि सब्सक्राइब करहू तभे बेल आइकन के बटन ला चपकहू, तभे आप मन ला अपडेट मिलत रही संगवारी। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।